पुष्पं समर्पयामि आभरणं समर्पयामि गन्धं समर्पयामि शतां समर्पयामि अत्र पुष्पाणि समर्पयामि स्वर्णघ्रामयामि येषां उदितो भगवान् मङ्गलायज्ञं हरे सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः वामहेश्वराभ्यां नमः विशेषेण विशिष्टायां शुभमुन्नतितो अस्माकं हेळि सकुटुम्बानाम् अस्य ग्रामस्थितानां समस्त भक्तमहाजनानां च क्षेमस्थैर्यविजयाभयायुरारोग्य आनन्दैश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विध पुण्यफलपुरुषार्थसिद्धार्थं श्री परमेश्वराज्ञयः परमेश्वर प्रेत्यर्थं जन्मनक्षत्रे जन्मराशो जातस्यां रमेशनामधेयस्यां जन्मादिद्वादृढभावेषु ये ग्रहाः अरिष्टस्थानेषु स्थितां तेषां ग्रहाणां शुभये कारणस्थानफलाप्त्यर्थं दुस्थानस्थितिग्रहाणां सुस्थानफलाप्त्यर्थं दुस्थानस्थितिग्रहाणाम् अतिशयफलाप्त्यर्थं नक्षत्रमार्गे प्राप्तमहाजपालां प्राप्तभुक्तौ तत्रागतमस्तग्रहदानपीडापरिहारार्थं जन्मनक्षत्रे जन्मराशो जातायाः गायत्री
नाम्न्याः जन्मादिद्वारणमावेशु ये ग्रहाः अरिष्टोत्तानेषु स्थितां तेषां ग्रहाणां शुभे कारणस्थानबलाभार्थं दुष्टानस्य ग्रहाणां सुस्थानबलाभार्थं दुष्टानस्य ग्रहाणाम् अतिशयबलाभार्थं तस्याः नक्षत्रधामार्गे प्राप्तमहाविभागं प्राप्तभुक्तौ तत्र कथमर्थग्रहदारविडपरिहारार्थं मम सकटुम्बकस्य सभ्रातृकस्य आश्रितवर्गस्य पत्रकावर्गस्य पत्रिकावर्गस्य पौत्रवर्गस्य पौत्रिकावर्गस्य सबन्धुवर्गस्य सहायकवर्गस्य समस्तभक्तमहाजनस्य च प्रत्येकमहर्दशन्तर्दशन्तरं तद्दशासु तत्र कथमर्थग्रहदारविडपरिहारार्थं दिव्यमहोत्पादुःस्वप्नात्यद्भुतधर्ममित्ताकामसूचिता सकलदुष्टारिष्टपरिहारद्वारा दीर्घायुषावृद्ध्यर्थं चिन्तितमनोरथावाप्त्यर्थं परैः कृतकारैः श्रवणकर्मणा मारणोच्चारणसम्पन्नमोहनाकर्षणविद्वेषण परैन्द्रमन्त्रतन्त्रदृढकर्तृमाद्याभिचारदृढपरिहारार्थं शरीरे सन्निहितपमर्थकालमर्थघोरमर्थव्यालमर्थक्षत्रमर्थवैशातकमर्थ्यादि समर्थमर्थपीडापरिहारार्थं नागभयज्वरभयघ्नेभयधनभयविषभजा भूतज्ञेतविषान्तभयादि समर्थभयनिवारणार्थं सर्वशान्तिपूर्वकदीर्घायुर्धानमत्रपौत्रा धर्मचिह्न ದೊಡ್ಡ ಫೋನ್ ಇತ್ತು ಫ್ಯಾನ್ ಇತ್ತಲ್ಲ ಫ್ಯಾನ್ ಗಾಡಿ अष्टैश्वर्य प्राप्त्यर्थं ती तुलसी माता शिरसि माता परिवार देवताः बंजुली स्वामी करगद्य परिवार देवताः प्रीत्यर्थं बिंब शुद्धार्थं प्रासाद शुद्धार्थं बिंबे प्रासादस्तस्पृष्ट समस्त दोषपरिहारार्थं बिंबे संपूर्ण कला सान्निध्य प्राप्त्यर्थं भक्तानाम परमानुग्रह प्राप्त्यर्थं आचन्द्रार्ककलाभिवृद्ध्यर्थम् अत्यकरिष्यमाण सपरिवार तुलसी मातर सरिसे मातर बंधुली स्वामी करगज्जमुद्दिश्य अष्टावरी कलशकलातत्त्वकलतमनाधिवासत्कलशाभिषेक त्रिशक्तिस्वरूपिणी चण्डिका प्रीत्यर्थे चण्डिकायागाख्यं कर्म आचार्यमुखेन कारयिष्ये ओम नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणाय ददां जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमः आचार्य तथा स्वर्गे शक्रादीनां बृहस्पतिः तथा त्वं नमकारेऽस्मिन् आचार्य भवसमृतां पूर्वसङ्कल्पित सर्वकर्माणि आचार्यवृत्तिभ्यः रमेशर्माणं भवन्तम् अहं वृणे व्रतोऽस्मि कर्म करिष्यामि मातर्मे मधुमेधमाक्रमेश प्राणापानोद्यमे एलालम्बितधूम्रलाजमदेहे चण्डमुण्डाजने विशेषीकृतरक्तबीजतनुदे नित्ये निषुम्भापये शुभत्वं श्रीराजाजुरितं दुर्गे नमस्ते अम्बिके प्रार्थयामि नमस्करोमि ओम पवित्राणां पवित्रं मंगलानां मंगलं दैवतं देवतानां भूतानां लोहयपिता इति मन्त्रेण पवित्रं धत्वा नमो ओम नमो तन्ता शास्त्रमाता कृष्णधर्महवे रत्नावरणा शाश्वते शास्त्रकोटिधारणे नमः नमो ब्रह्मण्य देवाय ब्राह्मणता तथा जगद्पिता कृष्णाय गोविन्दाय नमो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीश्रवणस्य कर्मणः सुमुहूर्तमस्ते भवन्तः कुर्वन्तः सुमुहूर्तमस्तु तदेव वर्धं सुवन्ते भवन्तदेव यावरं देववन्तदेव लक्ष्मीवतेनैरेपलामि सुमुहूर्तमस्तु प्रदेशेभ्यः सुतनाकर्मणनिवेद्यमस्तु श्रीश्रवणस्य कर्मणः निवेद्यमस्तु आदौ श्री गुरुवादी प्रार्थनं करेत् प्रार्थनां समर्पयामि ओम
शुभशोभनोत्तमवर्तमानस्य अद्यक्रमणः द्वितीयवरार्थे श्वेतवराः कृष्णवैवस्वतममङ्गले कलेगे प्रमादे भारतवर्षेकण्डन्वोद्वेत दण्डकारेण विराजक्रमारस्मै पराप्रदेशे गोकर्णनवदामर्याः दक्षिणे कुरेलवाचके बुद्धवतारकुरुपरामक्षेत्रक्षणोपतरतीरे शकाब्दे स्थिरवर्तमानि विवादिके विश्वाभपराभरासंवत्सरे उत्तरायणे वसन्तऋतौ के चैत्रमासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां तिथपानमासृक्तार्थं शुभनक्षत्र शुभयागशुभकर्मा देवं गुणविशेषेण विशिष्टाजां शुभमण्डलेषाम् अस्य जमानसुकुटुम्बकसख्यमनविदामदायुज्ञानदेशप्रावृद्धार्थं कर्मात्मकामोक्षद्विविधपुण्यफलप्रदार्थार्थं श्रीपरमेश्वराध्याय परमेश्वरप्रेतार्थं विषत्रुपण्डिकामृतापरमेश्वरेतार्थम् अद्य करिष्यमाणचण्डिकायागाख्यं तत्र सभासत्तार्थं भगवान् लक्ष्मी सरस्वती मावाहयामि एतावस्कन्धदेवता प्रतिभा लक्ष्मीपदान पूजा समर्पयामि ये देवानामकले दर्शना अग्निरापारयोगः अग्ने प्रदानः सर्वदेवयोगः सुभकर्मैः अग्ने पदर्थामनियोगः ओम वरदर्शनमाग्रवस्त्रापयामि अग्न्याभवाच्योदके सहमाचिन्धनं प्रोक्षा सप्तहस्तचतुर्षण्ड सप्तयुक्तोदिशीटकः विवात्प्रसमदासुकासेनासुचिस्मितः स्वाहां दक्षिणे माभे देवी मामे स्वधां स्तदा विप्रदक्षिण अग्रिं प्रज्वलितं देहावे फलं समेधं विश्वतोक्षम् इत्येश्वराय महास्परमन्नामः देवतात्रेभ्यो महदानकरस्य समित्वयं मा दर्शनं महैतेनो यातयस्मन्वेन प्रजापतिं दाघवादिगतादक्षिणे सोमचक्षुकादेन अग्निर्माय पुत्रनामृतादिनं नामोः देवतादण्डिकां चण्डिका पुराणमन्त्रेण अष्टोत्तममन्त्रेण पुनः प्रहलादसमः महाकाळीं चतुर्प्रसवानद्रवेण द्वितीयप्रसादमहाकामः लक्ष्मीं पञ्चमञ्चात्मवानम्रवेण तृतीयप्रसादगता महात्मके एकचक्रवानद्रवेण प्रहमूलेन अष्टोत्तममासद्रवेण श्रीवादिनापतिजातेन अवादशेषेण शुक्लकृतमग्नदेवाज्ञादेन एवं सांगेन करुणासदेन स्वाहा प्रजापते जलम पूरय अस्मिन् चण्डिकाय सरस्वती मावाहय चण्डिकायागे ब्रह्माण्डयात्विद्यावत्करूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्तगदाधारभूते ब्रह्मणे नमः ब्रह्माण्डमावाहयामि सपवित्रकरा आत्मनोग्रता उवं संप्रोक्षापरे सही बात
भक्त्या सुतां देहां सुकृतादे रेतंतारामण्डा वारवैषादना ऐन्द्रियगतमार्णवैष्णवगणातना माहेश्वरलोकपालिशिकिवाना ब्राह्म्यं समारुढ समाभरणमुषदा नानावर्णशोभना नटुनविदा दृष्टन्तरसमारुढा देव्याः क्रोधतमो सुकुमाकुलाः चक्रशङ्खं चक्रतां च धनञ्जुतनाय केटकं तपवां च वर्षं वासुमेव चको वीरेशानां सुरदारूर्धं ब्रह्मणेन चदक्षय तदस्ता वैष्णवे तथा एवं दशचक्षामण्डा सर्वामध्यावत तत्रात् विजयात् ताल्पततां अजिता भावाजते प्रदादिता शिखां मे द्योतिने रक्षतु मां मर्दवतां मालाधरलाटेन पुरोषदश्वे त्रिनेत्रा प्रणवतिमण्डलाधनस्य शङ्करे चक्षुर्वदिशोत्रे देवासने कपोलकालिकार्यतमोशाकरे नासिकायां सुगन्धात्रयश्चगाधरे चामकराजकेश्वराजना दिवे तटलताक्रपप्रतिव्यासिता तच्चन्ति व्याधस्वलोतापि स्फटकादया सावरं धङ्गमापि कृतवे चापयद्वेषाम् आपिचारसर्वाणमन्त्रयन्त्रणपतमे भूतला केन्द्रा चुटला स्वपदेशिकाः सहजा कृतमा शाकिनी ढाकिरेन्द्रा अन्तरिक्षां दर्शयशरमकानां तावत् वेदिना तन्त्रमोदके देहाव्य रामसायसुरनिवेदनभाम्मा रामपुरुषवादे महामाया प्रसादा सत्यको आलाहरणेरपमेकरिव्याकवतं पूर्णजगन्मात्ममुखां वारणवतो अस्य त्रियर्करा स्तोत्रमन्त्र सविष्णुषेण प्रवचन महालक्ष्मी कर्मा प्रेतप्रतिभालये नियोगाममदण्डे कार्ये अहमते उदयकेन विद्रा विधातपत्यामः रूपं ते जयं देशो देशो दे निशातरन्ना दिवसातरते नमः रूपं ते देशो देशो दे वन्दाकृतेरिक सर्वभागिदानि रूपं ते देशो दे कतिपते विचरणवदनासे रूपं ते जयं देशो दे विनिन्द्यारूपकृत्य सर्वत्रविनाशे रूपं ते देशो दे दयवेदवदातिके वृदामय रूपं ते जयं देशो दे स्वद्य भुक्ति भक्ति पूर्वक गादनाशने रूपं देहि जयं देशो दे चिंडिके सतम्भेद्वामत्यन्त्य भक्तितः रूपं देहि जयं देशो दे ईशोभाग्यमार्गं देहि जीवनं सुखं रूपं देहि जयं देशो दे विदे दुषाना विदे परमचके रूपं देहि जयं देशो दे विदे दिव्य कल्याण विदे परमांश्रियं रूपं देहि जयं देशो दे विद्यावन्देशस्मलक्ष्मी वन्दजमान्तर रूपं देहि जयं देशो दे प्रकल्पे कर्पके चिंडिके प्रणताय मे रूपं देहि जयं देशो दे चतुर्भुजे चतुर्समुत्सवे रमेकले रूपं देहि जयं देशो दे कृष्णसमुत्सवे चतुर्भुजानम्यके रूपं देहि देशो दे नाचलदासमुत्सवे रमेकले रूपं देहि देशो दे सनातन सर्वत्र कटे गणम्यके रूपं देहि जयं देशो दे ज्ञानसद्वाहप्रसे रमेकले रूपं देहि देशो दे देवतमाता दत्तानन्दयम्यके रूपं देहि जयं देशो दे तत्रावेदन देवभगात्मानते मे रूपं देहि जयं देशो दे अपनी मनोरमाते हेतुनादाने आरणिकलप्सा साहाय्यरूपत्वा इदं सर्वत्र महासर्वत्र सुतस्पसंख्यापरमाभ्यवतप्रान् तस्ते मार्केट प्रकरासतं वर्णं असते दीवी कीलकतमन्त्राश्वरशनत्वचन्द्र श्री महासर्वतः जगदपाटे प्रतिपाठाकर्महनिवतः परमचण्डिकाधे मार्कण्डेयमाता विसृजां देहा त्रिवेदि विचक्षुषे देवरत्नमस्वमाताने सर्ववेदनायकमन्त्राणां पिण्डिरकं सोमेश्वरवाहनस्तं जापतफलः सिद्धिजुष्टानानि काव्यानि गतानि अनेन एतेन स्तोतानि च स्तोत्रमन्यतीर्थते अमन्त्राणो शब्दः किं च विद्यते धनाजापे सिद्धः सर्ववचनानिकं समर्पणके सिद्धः शोकरकाभ्याम् अत्रमिकायस्य गुणचकारसः समर्पणकामेतावन्यतुनां सोमेश्वरवाहने सर्ववेदमुसया कृष्णकाम्यान्तदृष्टे प्रतिगृह्णान्ति दर्शयते इतरूपेण किल महादेवेन कृतं यो निष्कीर्णाते नित्यं जपसु सुडं स्थितसकलसुमङ्गलमजायते मे वयम् अभिनायते नामदेवजाते कुतोपमाप्नुयात् दात्वा बलकुविदकृमणमोचते त्वजाकपञ्चं प्रारभ्यते पदे सौभाग्यसंसर्गरात्रे दशमसुताते अधीनाविदं शुभं तेनैतविवाने स्वप्ने सम्पुतच्युते भवते समग्रात् प्रारभ्यवतः ईश्वरे प्रसाद सौभाग्याकल्पना शुक्रब्रह्मश्रुतेताकिन्दने भगवद्याकेनकसौ ब्रह्मां श्रीजगन्मार्पणमस्तु
मंत्रस्य ब्रह्मष्टमुद्राक्षरः गायत्री स्तुतच्छन्दांसे महाकाली महासरस्वत्यो देवताः नन्दाशाकम्भरि भीमाः शक्तयः रक्तद्विकानृत ब्राह्मण्यो बीजानि अग्निर्वाय सूर्यस्तत्त्वानि रक्तेजुस्सामवेदाः ध्यानानि कामसिद्धर्थे महाकाली महालक्ष्मी महाश्रुति प्रीतर्थे देवैनी महा कड़किनी शूलिनी भोराग्रतिनी चक्रिणी तथां शंकिनी चाकनी बाणा मुशुंडी परिगाजुतां मुकुटाभ्यां नमः शूलेनापाहिनो देवी पाहि कड़केन चाम्बिके कंठास्वनेन वाहेता पद्मानिस्वनेन च रजनेभ्यान्मासरसय स्वाहा प्रात्यां रक्ष प्रतीक्षां दण्डिके रक्ष दक्षिणे ब्राह्मणे अश्वशूलसप्तरस्यां ततेश्वरी मकराभ्यां महाशिखायै ओषणां सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि जात्यन्तघोराणि ते दक्षां तदार्वं नमकाभ्यां महाकवचाशं खड्गशूर्णगदादीनि यानि पात्राणि ते मगे करपल्लवसङ्गीने ते तस्मा रक्षसर्वगतां कलिका पार्वाणे तत्रारोषां तपस्सर्वपय सर्वेषे सर्वशक्तिसमन्विते भयभद्रायिनो देवी दुर्गिर्मोके सर्ववृषावत्रायभट इति पुनः ध्यानं युद्धामसमप्रभं भगवतीं स्कन्दस्थिता भीषणां कन्याभिकरवालकेटविरसद्दस्ताभिरासेवितां हस्ते चक्रतरासिकेटभिषिकां चापं गुणं तर्जिनीं विप्राणामलात्मिकां शुचितां मृगां त्रिनेत्रां भजे सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे वास्तसाधिके शरणे ब्रह्मणे गौरी नारायणे संकल्प पूज्यंडवरे ओम ब्रह्मचंडिकाय हरे मार्कंडेयवाद स्वाहा ओम सावर्ण सूरकलन यौवन कतदे तमः निशामय तदुत्तरा धृता मम स्वाहा महामायान भावेता मन्मन्त्रादिवा सबो पापाक सावरणत्रयाल वे स्वाहा विद्युतः स्वाहा ततस्मराया देता देवभवत आकाशमहाकाकतेसरा ब्रह्मादे स्वाहा महादेव वेदकृपतरात्मे वसवलजा प्रदस्रा कृपेतता स्वाहा दोमगाव्यादे धतस्रा वसरुदे एकाकयवार्षिकामदहनमनं स्वाहा ततत्रास भद्रा शिवर्यसमेतता शान्ताशमराज्यसमरितभद्रमेतं स्वाहा ततो गतकालमुनिनाथेन सश्रुतां तस्मिन्मन्त्राश्रमे स्वाहा भवतिसराय प्रगमोदाकसमाहता स्वाहा अध्वमेवालकम्पुवनाहि नकुलभ्यतन तदेव ततसमतपादते नमः स्वाहा
स्वाहा
विश्वकर्मा तदोत्रस्य परशुजातवनं तत्राणेक उपर्ता वेदं सदं स्वाहा रामरामरामराम आदादुर्देवकन साधुशापनं स्वाहा विवाहनाक्षितर्ता विदानिदा उदागुरजापानवात्नादिवा स्वाहा शेषसर्वनागेश महामणिभूषणं नागतोतस्य तते व्रते मां स्वाहा वामन्ने अन्ये नगरते भूषणायुधे सा समसादा आकामा समुहुर्मुहुः स्वाहा तस्यानादर गोयकृतमा पुरिकर्मा मायातिमाता पच्युतमहानभू स्वाहा शुश्रुकलात्मकसमुद्राद्यमने उदावस्राद्य सकलाग्रहीता स्वाहा हे देवतामो निर्मायिने विष्णुमयतमकलानमोकाय स्वाहा तत्त्वासुरसद्दुर्गतिर्गम्बरालया सन्नद्धा किलसैन्नाथे समस्त सुरदायुधा स्वाहा अहमिति विश्वदाव्यामहितल्ला वेदान्तप्रचैर्यसुरेवतः स्वाहा तदसदोदि व्याप्तरत्रयांशा आगाणिकवर्गीतकृतामलां स्वाहा शोभितायुतमातां दुर्गां सुरतां विश्वदास्त्रसमन्तादाप्तमुक्तितां स्वाहा आं नतप्रदेव्यादेव्यासरद्विजां तत्रादेवुदामुदादेविदेकन्तारं स्वाहा वैशाखेनानिश्चराजमहात्मा भूतेजा वैतत्वनिर्भरमेताः स्वाहा तथानामैर्दशत्यागमहात्मा ईदुतारदशात्मः स्वाहा पञ्चाशद्वितरनिलये आं पञ्चाशद्वितरनिलये देवतादेवतायुतेरणे स्वाहा गजवासारुणेगे परिवारता तथाकोट्यविदेतसुलिप्तः स्वाहा विधानताः तपक्तादत्तायुधेः युधेषुकेतप्रदानां परिवारितः स्वाहा अनेकविधद्वारतमहेतदा युधेषुकेतिराक्षसः विद्यासहस्रमहासुरः स्वाहा ॐ कोटिमठावतारं तद्दिनां तथा दयाधर्मः स्वाहा अमरेन्द्रभारतस्य श्रीभुतले तथा युधेषुकेति प्रकटकी परशुपच्चिशे स्वाहा वेदितुष्टुभद्रदेवतापरे देवी कनकपातेतां दुर्गत्ववता स्वाहा साविदेवी तथा सत्राणि त्राणुलिका वीरयप्रतिशतरामदर्शने स्वाहा अनायतमाभि सूर्यमानासुरग्ने मोदासुरहेतेषु सत्राणि त्राणिदेश्वरे स्वाहा गोविन्दसुरादेव्या वाहनगणे तथा रासुरहेश्वरे सुदासानः स्वाहा विश्वासमुदयमादेव्या नैवदत्यासमुदयनाकसहस्रतः स्वाहा योजने प्रविद्यमानास्ति वर्तिषीये अस्ति नागगणदेवेश गुरुमेधा स्वाहा आमागणनगरनगरने तथा कलिहानस्मिद्महोत्सवे स्वाहा अस्वादिवेशस्य शक्तिर्विवे गणाजुदव्यकमहासुरां स्वाहा मादयमादेवानघण्टाधर्मोहिता तत्राविपत्त्वाचा ज्ञानकक्षेत्र स्वाहा ये विदातात्मे भगवान्तामहे विशेरते स्वाहा भिन्ना शूले रक्षते स्वाहा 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 स्वाहा
जय जय दुर्गे नमो नमः ओम प्रचलाद स्वाहा ओम हिन्नमान तत्त्वमोर्यमात्वा येनाचि श्रमोपयोगप्रदामेकां स्वाहा अदेवी सर्वत्रवजनयत्वा यदा स्वाहा सोमेशकोमला देव्याः विकारणं विकारणो मातया मातया सर्वदां स्वाहा दग्नाधर्मदाकृत्वा कलमयदा सुचेकदा अशुभपाणे सरसाधनद स्वाहा अतर्सिंहसमर्थ्यज गजकुम्भां कलेन्द्राः आयुधे वेदेन विचारेण स्वाहा विद्यमानं तत्त्वमहेरो उदाहरणपरामते स्वाहा गवेकासमध्यमकर्मकारिणः रामायणस्य प्रत्यक्षतं स्वाहा तस्कटे रचनाज्ञातः तत्त्वरक्षकलाधिकारिणः स्वाहा देवे गुणरामाणे चोडया मातुलतं अग्रवेदाय पाणेत्रदाकं स्वाहा उद्रासमुपवेदकमहारं देवत्रयन जगापरेश्वरे स्वाहा स्वाहा एवं संख्यमात्रैर्य महिलाः आयुर्वेण दासया मासतां स्वाहा गार्जुनप्रहारेण कुलपेत्रावां लाकुले गार्जना भण्डारितां स्वाहा वेगेन कृतनादे वृणेन विश्वात्मनेन पदया मासरूतरे स्वाहा विवाहप्रदाने कर्मदारकोत्रा विद्वमन्मादे कोपते कृतोपिका स्वाहा कोपमहावे कोपमहिरा गंगाभैरवराजस्य स्वाहा एकरो विष्णुमहेन्द्र सुचिदेदा लांगुले तत्तावया मासमता स्वाहा खण्डं खण्डं देवताः दातकः स्वाहा इति कथमात्मानं महात्मं रतुलादाने काकपदुदाट्टाकः स्वाहा ताजकते वैते ताजुक्ताले स्वैवादनं महात्मं तदामाय सर्वतोपदमनादय स्वाहा अतसेव वस्तुत्यावत स्वामिकादः चिरदिनावद्रव्यकपः चिरदावतु जगत्कर्माणे तदशत स्वाहा अत एव वदेमि इत्येसायने कंकटरासर्वतोपमहानः स्वाहा धरणेज महासंतकरकतदा रत्नकर्णे वैरकतदा स्वाहा भद्रमात स्वाहा देवता मधुतारुणा महात्मं आदेन कर्णे सुले नतानय स्वाहा अतोपरकाद्यां जगन्नाथ अंतर्देव देव्या वीरे नतदा स्वाहा अग्धानस्कामले मासुद्धमान महात्मान ध्यानाद्रक्षचित्तानि स्वाहा तदाह तदपदेकसिमनात्मा राजनमः स्वाहा सुषुमतां देवी सह देवेश्वे दुर्लभदेवतात्मनः स्वाहा तत्रश्री मार्कण्डधूरलापदेवतामेतन्यः ये जगदम्बार्पणमस्तु मुखाम्बार्पणमस्तु जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे जय जय दुर्गे नमो नमः ಐದು ನಿಮಿಷ ವಾದ್ಯ ಮಾಡಿ 5 ನಿಮಿಷ ವಾದ್ಯ ಮಾಡಿ 5 ನಿಮಿಷ ವಾದ್ಯ ಮಾಡಿ ಏನು ಸುಮಾರು ಲಿಂಕ್ ಮಾಡಿದೆ
वाली भरे देव्याम हम दृष्टु प्रणितम देवतराम सामाधि प्रभाकांतमतालया स्वाहा देव्याया तवेदं जगन्नाथ सज्जानि शेष देवगणसंख्य समोहम्या अंबिका मित्रदेवान पूजा पंचांतरदाश्वानिता स्वाहा एक समकता प्रकार व्यक्त्या से येरा व्यक्त्यारा वागिरा केवल प्रकार सर्वप्रकरणा प्रकरणा स्वाहा यस्या समकता सुमले रक्तम रक्तले केवले स्वाहा स्वयं भक्त्या से तमदेव नेसा स्वाहा राम एक वेद महामता तप्यसते ने तत्वतारे वक्राते वतमतो विद्या सिद्धा भगवति भवाने स्वाहा तात्मिका सुरी मनसुय वरदाना भक्ति के परमान वरदाना देवते भगवते भगवान माता दुर्गा भगवान स्वाहा वेदा विद्या विधातरा संसार भगवान भगवान एक देवता देवता गौरी प्रवेश मोदे स्वाहा ईश स्वाहा भगवान परिपूर्ण अभिमान कार्यक्रम आदेगाम अद्वैत परमात्मा प्रदाता भगवान प्रदाता मेधा प्रेम स्वाहा धर्मादि सकला शरीर कर्माणि त्यागोने प्रणे करोते प्रकाशतो भवते भगवता देवते स्वाहा दुर्गे स्वतः हरते वीरमंगल दासोते स्वतः मयो विभक्तासे ग्रहण कातो ज्ञातरो भगवान का सदा दे स्वाहा एव भगवते आमे भगवते समपते पूर्णा ग्रहणम ग्रहणते विप्रया भवते नमः स्वाहा विप्रयते भगवते दत्तैव किना भवते भगवते स्वासोवासो प्रणे सत्तां योगाकर्यो प्रभु लाइकमते सुकेशा देवाहा रटवा करोत्पर दोत्रे चतागान वेद सोमाना नागरयं स्वरतागं योग्या नमो केदारदय कदा स्वाहा लोकर्मं दवते विशीलं रूपं परिवर्तितवते येकर्म देवता कमना मेरेश्वर प्रतोदते धम स्वाहा देवलोके गुणानां करोपकरोय महाराष्ट्रा एकरा प्रताप वादे वैवगे वरते स्वाहा देवकमे कल्याणे दात्राते अवो रेयत्वा ईला देवनामे माता तमस्मान पुरुषरा स्वाहा उदरा देव गांगे पाहि का देना में करता से बाजामा धनेना स्वाहा दाता देते के रखने हमने तो दूसरा दाते बने स्वाहा तो ज्ञान रोपण जगह प्रयोजन दे ज्ञान जात तो बातें कर स्वाहा अरे ज्ञान का प्रत्यय में अरो से के तेज अपना लगा स्वाहा स्वाहा अयोध्या धरे तुम्हें नमः भवे इधर राता तथा काम करने वाले स्वाहा कथा समाज से दिव्य के विश्वविद्यालय अल्लाह के समाधान कथा स्वाहा ओम दिव्या स्वाहा वेदांत सागर तो इधर सब वर्तमान दे स्वाहा ओम देवनाथ स्वाहा भगवान का मतलब है कि
But
Pradhe, Yekramaya Namate, Dukame Kamsa, Tattve Makramate, Shashta, Dikta Mahamanava, De Jagadamba Panamato, De Durge, De Durge, De Durge, De Durge, Namo Namah, Amrita Swaha, Ajapta, De Jaganam Navaragamaha, Srangope, Yudhana Swaha, Durgodi, Vidata, Savasina, Savasukara, Sena, Sike, Vanata, Swaha, De Pramana, Udam, Pujana, Akatana, Swaha, Om Tata Kapta, Kargamika, Namapade, Swaha, Om Itin Prakataka, Nama, Nama,
नमः अतिसौम्यातिरुद्राय नतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः तस्यै नमो नमः ಒಂದು ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಕಲಾಭಿವೃದ್ಧ್ಯರ್ಥವಾಗಿ ಇವತ್ತು ಅಷ್ಟ ಪರಿಕಲಶಿತ ಕಲಾತತ್ವ ಕಲಶ ಸ್ಥಾಪನ ಸಪದಾಧಿವಾಸ ಹೋಮ ತತ್ಕಲಶ ತಪನಪೂರ್ವಕವಾಗಿ ಮಹಾಪೂಜೆಯನ್ನ ತಾಯಿಯ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಹೂವು ಹಾಕಲು ಹೂವಿನ ಸಂಧಾಗೆ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿ ಪುರಸ್ಸರವಾಗಿ ಸಣ್ಣ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದ್ದೇವೆ. ಮಾಡಿದಂಥ ಕಲಶಾಭಿಷೇಕ ಹೋಮ ಪೂಜೆಯಿಂದ ಆಯಾಯ ಬಿಂಬದಲ್ಲಿ ಆಯಾಯ ದೈವಿಕವಾದ ಕಲೆಯು ನೆಲೆಯಂತು ತನ್ಮೂಲಕ ಅರ್ಚಕರಿಗೂ ಕುಟುಂಬದವರಿಗೂ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರುವಂಥ ಎಲ್ಲ ಸದ್ಭಕ್ತರಿಗೂ ಕೂಡ ಅವರವರ ಮನೋಭೀಷ್ಟವನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಯೋಗ ಭಾಗ್ಯ ಬುದ್ಧಿ ಶಕ್ತಿ ಹಾಗೆ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತರು ಕೂಡ ಮಾಡುವಂಥ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯವಹಾರ ಶ್ರೇಯೋಭಿವೃದ್ಧಿ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಸದ್ಬುದ್ಧಿ ಸದ್ವಿದ್ಯೆ ಒಟ್ಟಿನಲ್ಲಿ ತಾಯಿಯನ್ನು ನಂಬಿಕೊಂಡು ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಕುಟುಂಬದವರಿಗೆ ಶ್ರೇಯೋಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಮಹಾತಾಯಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಅನುಗ್ರಹಿಸಬೇಕೆಂದು ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಸಪರಿವಾರ ಶ್ರೀ ತುಳಸಿ ಮಾತ್ರೇ ನಮಃ. ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಯಾನಿಗಾನಿ ಜಪಾಪಾನಿ ತನ್ಮಾಂತರಕೃತಾನಿ ಜ देवी माहात्म्यमुत्तमं स्वाहा एवं प्रभावा सा देवी एदं दार्यते जगत् विद्या तदैव क्रियते भगवद्विष्णुमायया स्वाहा प्रजात्वमेष वैशस्ता अथैवान्ये विवेकिनः मोक्षं ते मोहिता चैव मोहमेधन्ति तापरे स्वाहा आदामुत्रैः महाराजा शरणं परमेश्वरीम् आराधिता सैवर्णा भोगस्वर्गा पवर्गधा स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा इन्द्रस्य वधः श्रुत्वा सुरतः सकलादिवः गणेवक्त्रमहाभागं तं दृढं तं दिगम्रतं स्वाहा निर्विण्मातिर्मत्तेन राज्याप्रहरणेन तां जगामसत्यस्तवसे तत वैश्वा महामुने स्वाहा सन्दर्शनार्थमं वाच नदीपुरीरमास्थितः तत वैष्णतमस्ते मे देवी सूक्तपरं जपं स्वाहा
पुष्पदोपानिरर्पणै स्वाहा निराहारो यदात्मानो अन्मनस्कौ समाहितौ तदुतो वरिं देव जगातरुक्षितं स्वाहा एवं समाराधयतो दिवर्वट्टेतात्मनः नयदुष्टा जगद्धारे प्रत्यक्षं प्राहदण्डिका स्वाहा देव्युवाच स्वाहा प्राप्यते प्रजाभूपा त्वया च कुलनन्दना अततत्प्राप्यतां सर्वं परिदुष्टा ददामि ते स्वाहा मार्कण्डेयोवाच स्वाहा ततोऽग्रे तपोराजभृभृं जनजन्मने अत्रैव तं राज्यं हतशत्रुफलं परा स्वाहा स्वविवेशतोज्ञानं निर्वैष्णमानसः मेत्यहमिति प्राज्ञा रङ्गमेच्युतिकारकं स्वाहा दिव्यवाद स्वाहा सर्वे भविष्यते स्वाहा तदर्थभूय सम्प्राप्य जन्मदेवाकिलस्पदा स्वाहा सावर्णिकामधुर्नामा भवान् भविष्यते स्वाहा वैश्यवर्यत्वजायस्था वरस्तत्पत्तिवादिता स्वाहा संप्रयच्छामि संतृप्ते अवधानं भविष्यते स्वाहा मार्कण्डेयवाच स्वाहा यो देवी यदा विर्लशिवं भूपाकैतारत्यो भक्ताभ्या पवित्रता स्वाहा एवं वेद्यावरं दत्त्वा सुरतक्षत्रेर्तवः सूर्याजन्मसमासाद्य धावर्ण्यभवितावनो स्वाहा इति दत्त्वा त्रयो देवी यदा विर्लशिवं भूपाकैतारत्यो भक्ताभ्या पवित्रता स्वाहा एवं देव्यावरं लब्ध्वा सुरतक्षत्रियर्तवः सूर्याजन्मसमासाद्य सावर्णिर्भवितामनो क्लीं ॐ स्वाहा सत्यते मार्कण्डवर्णे सुरसावणे कुले महात्मे सुरतवैष्णवस्तदानम् नाम त्रयोदशः ये जगदम्बार्पणमस्तु भोगाम्बार्पणमस्तु जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे नमो नमः ॐ विद्युत्तमतमं प्रभावते स्कन्दर्दिना वेदनाम्
स्वागतं कृपयामि चंडिके स्वागतं कृपयामि महालक्ष्मी महाविद्याश्रवणे अर्घ्यपाद्या तद्देव ग्रहणसमेतने अर्घ्यपाद्या आचमनं कृपयामि मंत्रस्थानं कृपयामि दानगानं कृपयामि तत्रग्रहण देवेश देवांग सदृढतमं विश्वेश्वर महामायानोत् मंत्र कृपयामि गोदावरी नमस्तुभ्यं भगवभेतुर्वायने सर्वलक्षण संपन्ने दुर्गमोत् पंचकं कृपयामि रक्तकान्तकार्कोट नागयज्ञोपवीन्द्रे सुवर्णमेतत्कृपयामि नानारत्नमेतत्कृपयां सुमनोहर अलङ्कारकराणमाभेत्तफलप्रदान आवरणं कृपयामि खण्डन्तरसेतं कुङ्कुमादेशेतं त्रिणेश्वदेव ज्योतिर्कर्मादारमर्थ गन्धं कृपयामि अक्षतां शुभदरिद्रां शुभमिश्रितां प्रतिकरणेषु कोपाने दुर्गे दक्षतां कृपयामि मानते बिल्वमन्दार कुन्ददातिमिश्रितं पुष्पग्रहण देवी सर्वमङ्गलाभव शिवपत्नी शिवे देवे शोभत्वमयामहे प्रणवने अटलग्रहण स्वदाभव प्रणवत्वमयामहे ॐ द्विदेवी ॐ महाकाले नमः महालक्ष्मी नमः महासरस्वती नमः ॐ शक्तिदुर्गाय नमः नादुर्गाय नमः अग्निदुर्गाय ऐश्वर्यदुर्गाय रक्षादुर्गाय नमः श्रीदेवी नमः भक्तध्वराय नमः कमलाशक्ते नमः सरस्वत्रे नमः विष्णुवते नमः वैष्णवे नमः माताख्ये नमः वेदवेदाय नमः भाग्यन्ये नमः हरिवल्लभाय नमः सर्वान्ने नमः सर्वसहिताय नमः श्रीचण्डिकाय नमः दुर्गाय नमः दारिद्र्यसमने नमः दुरितक्रे नमः दुरासदाय नमः लक्ष्मी नमः लज्जाय नमः महाविद्याय नमः श्रद्धाय नमः पुष्टे नमः सुधाय नमः ध्रुवाय महारात्रे नमः महामाय नमः मेधाय नमः मात्रे नमः सरस्वती नमः शिवाय नमः शशिवराय नमः शान्ताय नमः शाम्भवे नमः भूद्राय नमः तापसे नमः नियताय नमः नागे नमः काले नमः नारायणे नमः कलाय नमः ब्राह्मणे नमः महिलाधराय नमः भाण्ये नमः शारदाय नमः हंसवाय नमः त्रिशूलाय नमः त्रिनेत्राय नमः त्रेन विशालाय नमः त्रे नमः त्रेतावयाय नमः शुभाय नमः चक्रणे नमः चक्रणे नमः हनुमाकराळे नमः मालिन्ये नमः वसे नमः महेश्वरे नमः महेश्वराय नमः महेश्वराय नमः मधुरताय नमः भैरवाय नमः नीलाय नमः भारते नमः भास्वराय नमः पीताम्बराय नमः पीताय नमः कौमार्ये नमः विवस्तिन्ये नमः रजन्ये नमः राजन्ये नमः रक्ताय नमः गदिन्ये नमः घण्टिन्ये नमः प्रभाय नमः शुभग्ने नमः शुभवे नमः निशुभप्राणहारण्ये नमः कामाख्ये नमः कन्याय नमः रक्तविप्रदाय नमः सहस्रोदनाय नमः सन्ध्याय नमः साक्षिण्ये नमः शाङ्कर्ये नमः दुदे नमः भार्गव्ये नमः वारुण्ये नमः विद्याय नमः दलाय नमः दलासमर्जिताय नमः गायत्रे नमः गायत्रे नमः गङ्गायै नमः दुर्गायै नमः
गीतघनस्वराय नमः छन्दोमया नमः भक्त्यै नमः छायाय नमः चालमङ्गे नमः चन्दनप्रियाय नमः धनन्ये नमः दानव्ये नमः दाताय नमः शाम्बदाताय नमः शुभये नमः राक्षसे नमः वल्लभे नमः वल्ले नमः वल्लभकृतवज्राय नमः हरिहरप्रियाय नमः वज्रास्ताय नमः मलारवाय नमः सर्वसिद्धे नमः बलप्रदाय नमः श्रीचण्डिकाय नमः अष्टोत्तरां समर्पयामि आधोकामनस्पतिरसत्वनागन्धाचरकर्तव्यमः आगरे सर्वदेवानां पुष्पाजं प्रत्येकरक्षतां भूमाग्रहः प्रभाकरमहादेवा दीपालं प्रत्येकरक्षतां दीपं प्रदायामि देवानां पात्रेभ्यां अगरे नाजवारमेतरामे अभिष्टे आमोगे भरसमानसेन मंगलतकुदलिकडवने पद्य ಏನಾಯ್ತು महिषस्य मर्दिनीं मोक्षविदायिनीं जेतु शम्भनिशूदिनीं ब्रह्माणी कमलेन्दु सौम्यमदना महेश्वरी लीलना कौमारी रिपुदर्पणाचलकरीं चक्रायुधा वरिष्ठनी वाग्राणी घनघोरघर्घरमुखे रौद्रे च वज्रायुधां चामुण्डा गणनाथरुद्र सहिता रक्षन्तु मां मातरः उद्धतौ मधुकैटभौ महिषासुरन्तनिहन्यताम् धूम्रलोचनचण्डमुण्डरक्तबीजमुखांस्तदां दुष्टशुम्भनिशुम्भमर्दिनी नन्दितामरवन्दितां लक्ष्मी प्रदानसमये नवविद्रमाभां विद्या प्रदानसमये देवीं त्रिलोकजननीं शरणं प्रपद्ये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते ಹಾಗೆ ಎಲ್ಲ ದೇವರಿಗೆ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಆಗಿರತಕ್ಕಂತಹ ದೇವಿಯ ಒಂದು ಸಾನ್ನಿಧ್ಯ ವರ್ಷಗಳ ಅಸ್ತಿತ್ವದಲ್ಲಿದ್ದು ಇಲ್ಲದೆ ಇದ್ದು ಅದನ್ನು ನಮಗೆ ಅಸ್ತಿತ್ವಕ್ಕೆ ಬಂದ ನಂತರದಲ್ಲಿ ಕೆಲವಷ್ಟು ಧಾರ್ಮಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳು ಬೆಳವಣಿಗೆಗಳು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪವಾಡಗಳು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಂತಹ ಭಕ್ತರ ಅಭೀಷ್ಟವನ್ನು ಈಡೇರಿಸತಕ್ಕಂತಹ ಅತ್ಯದ್ಭುತವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಶಕ್ತಿಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವಾಗಿ ನೆಲೆಯಾಗಿದೆ ಅಲ್ಲಿಂತಹ ತಾಯಿಯ ಸನ್ನಿಧಾನ ಅವರಿಗೆ ಅಭಿಜಿತ್ರಿಗೂ ಮತ್ತೆ ಚಂದ್ರಶೇಖರಿಗೂ ಒಂದು ಮಹಾದಾಶಿಕರು 2 ವರ್ಷದಿಂದ ತಾಯಿಗೆ ಪ್ರೀತವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಹೋಮವನ್ನು ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಮಣ್ಣಲ್ಲಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರಾಸಾದದಲ್ಲಿ ಮಾಡಬೇಕು ಕಂಡ ಅನಿಸಿಕೆ ಇತ್ತು. ನಮ್ಮ ಅನಿಸಿಕೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮದು, ಸಂಕಲ್ಪ ಮಾತ್ರ ನಮ್ಮದು. ಮಾಡಿಸಿಕೊಳ್ಳುವಳು ಯಾರು ಕೇಳಿದ್ರೆ ಒಳಗಿರತಕ್ಕಂಥ ಭಗವತಿ ಅಂತ ಅವಳಿಗೆ ಏನನ್ನು ಯಾರಲ್ಲಿ ಏನನ್ನು ಬೇಕು ಅದನ್ನು ಆಯಾಯ ಕಾಲಕ್ಕೆ ಮಾಡಿಸಿಕೊಳ್ಳತಕ್ಕಂಥ ಶಕ್ತಿ ಅವಳಲ್ಲಿದೆ ಅಂತ
ಅಂತಹ ಚಂಡಿಕಾಯಾಗ ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ದಿವಸದಲ್ಲಿ ಆ ತಾಯಿಗೆ ಪ್ರೀತವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಟ್ಟುಕೊಂಡು ತ್ರಿಶಕ್ತಿ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಆದಂತಹ ಚಂಡಿಕೆಯನ್ನು ಆರಾಧಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇದರಲ್ಲಿ 3 ದೇವತೆಗಳಿದ್ದಾರೆ. ಅಂದರೆ ಮಹಾಕಾಳಿಯಾಗಲಿ, ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಆಗಲಿ, ಮಹಾಸರಸ್ವತಿ ಆಗಲಿ, ಗಜಸ್ವರೂಪ, ತಮಸ್ವರೂಪ, ಸಾತ್ವಿಕ ಸ್ವರೂಪಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ 3 ಸ್ವರೂಪಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಭಗವತಿ ಅನ್ನ ನಾವು 3 ಚರಿತ್ರೆಯನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು 13 ಅಧ್ಯಾಯದಲ್ಲಿ 700 ಆಹುತಿಯನ್ನು ಪ್ರಾಣನಾವಧಿಯನ್ನು ಮಂತ್ರ ಮೂಲಕ ಅಗ್ನಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಅದರ ಭಕ್ತರೇ ದೇವರೇ, ಯಾ ದೇವಿ ಸರ್ವಭೂತೇಷು ಲಕ್ಷ್ಮೀ ರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ನನಗೆ ನೀವು ಲಕ್ಷ್ಮಿಯಾಗಿ ಬರಬೇಕು ದೇವರೇ. ವೃತ್ತಿ ರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ನನ್ನ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ನೀವು ನನಗೆ ಬರ ವೃತ್ತಿಯನ್ನು ಉದ್ಯೋಗದಲ್ಲಿ ನನ್ನ ಕಾಣಬೇಕು ದೇವರೇ. ಯಾ ದೇವಿ ಶಕ್ತಿ ರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ಶಕ್ತಿ ರೂಪವಾಗಿ ನಾನು ಬೇಕು. ಸುಧಾ ರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ನನ್ನನ್ನು ಹಸಿವನ್ನು ತಿಳಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕು ದೇವರೇ ನೀನು. ಹಾಗೆ ಬೇರೆ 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 ಆಗಿರತಕ್ಕಂಥ ಭ್ರಾಂತಿ ರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ನಾನು ಅನ್ನುವಂತಹ ನನಗೊಂದು ಭ್ರಾಂತಿ ಏನಿದ್ರೆ ಆ ಭ್ರಾಂತಿಯನ್ನು ಬರಬೇಕು. ನಾನು ಅನ್ನೋ ಭ್ರಾಂತಿ ಬಿಟ್ಟು ನೀನೇ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನನಗೆ ಕೊಡಬೇಕು. ಅಂತಹ ಒಂದೆಲ್ಲ ಅಡಕವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಮಂತ್ರಗಳ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ಯಾಗ ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಹೇಳಿದೆ, ಅದೆಲ್ಲ ಯಾರೆಲ್ಲ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಾರೆ, ಯಾರೆಲ್ಲ ಸೇವಾಕರ್ತರಿದ್ದಾರೆ, ಯಾರೆಲ್ಲ ಈ ಜಾಗಕ್ಕೆ ಕಾರಣೀಭೂತರಾಗಿರ್ತಾರೆ ಅವರಿಗೆಲ್ಲ ತಾಯಿ ಆಯುರಾಗ ಐಶ್ವರ್ಯ ಸಕಲ ಸ್ವರೂಪಾಗ ಸಂಪತ್ತನ್ನು, ಸನ್ಮಂಗಲವನ್ನು, ಸದ್ಬುದ್ಧಿಯನ್ನು ಸದಾಕಾಲ ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರದಿಂದ ಅವಳಿಗೆ ತಾಯಿಗೆ ಆಹುತಿ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಯೋಗ ಭಾಗ್ಯಗಳನ್ನು ಆ ಭಗವತಿ ಅನುಗ್ರಹಿಸಬೇಕು. ಮುಂದೆ ಈ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಯಾರೆಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಫಲಗಿ ಅಭೀಷ್ಟವಾಗಬೇಕು, ಸಫಲವಾಗಬೇಕು. ಮುಂದಿನ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಧಾರ್ಮಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳಿಗೆ, ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳಿಗೆ, ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಏನೆಲ್ಲ ಅದೆಲ್ಲ ಪರಿಪೂರ್ಣವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ತೊಂದರೆಗಳಿದೆ ಅದನ್ನು ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ನೆರವೇರಿಸ್ತಕ್ಕಂತಹ ಶಕ್ತಿಯುತವಾದ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ನೆರವೇರಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕಾಗಿ ಪೂಜಾ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ, ಪೂರ್ಣಾವಧಿ ಪುಣ್ಯಕಾಲದಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ರತ್ಸಾಂಗಾಯ ಸಾಯುಧಾಯ ಸವಾರಾಯ ಸರ್ವಾಲಂಕಾರ ಚಂಡಿಕಾದೇ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಯಾನಿ ಕಾನಿ ಚ ಪಾಪಾನಿ ಜನ್ಮಾಂತರಕೃತಾನಿ ಚ ಪಾಪಾಹಂ ಪಾಪಕರ್ಮಾಹಂ ಪಾಪಾತ್ಮಾ ಪಾಪಸಂಭವಃ ಅನ್ನದಾಸರ್ವನಾಥೇ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ. ಶಿರಸಾ ದೃಷ್ಟ್ಯ ಮನಸಾ ವಚಸಾ ತಥಾ ನಮಸ್ಕಾರಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಸರ್ವಸರ್ವಮಯ ಸರ್ವೇಶಿ ಸರ್ವಶಕ್ತಿ ಸಮನ್ವಿತೆ ಪ್ರಾರ್ಥಯಾಮಿ.
पूर्णपात्रं प्राच्यां दिशिं प्रोक्षामि दक्षिणस्यां दिशिं प्रोक्षामि अपोवस्वरस्य प्रतीचिं दिशिं प्रोक्षामि ऊर्ध्वां दिशिं प्रोक्षामि शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु वेद्धर्मतायुष्यवतारोग्यमस्मकर्मात् कर्मसमृद्धिरस्तु धर्मसमृद्धिरस्तु शास्त्रसमृद्धिरस्तु दानधान्यविक्रमदात् आहारशास्त्ररस्तु अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं हुदाशनं सुवर्णवर्णभवनं समिद्धं विश्वतोमुखं यज्ञेश्वराय नमः हेळबेकु स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे हव्यवाहन देहि मे परमेश्वरे चंडिका पादार गोविंदा ने गोविंदा पुनः परिसंतति प्रागादिवरत्रणां उत्तरेश्वरधोमां दैत्युर्णामामे धनुर्नामावाहयामे आसनं स्वागतं बाधार्हिन्दयाः पाद्यं पाद्यक्षमकर्ममातुमसंस्कृतपीतावर्णगन्धाक्षरमुत्तरपुष्पाणुपदामे लोकमाग्रामे दीपं दर्शयामि नमस्कारं भगवपदार्थबोधां समर्पयामि ॐ कायेन वाचा मनसा वसन्तोत्तमीने के देवमासे शुक्लपक्षे क्षामतरासनः भानुवासरे पूर्वाह्नकाले चंडिकायाकर्मण भगवती चंडिका दुर्गा परमेश्वरी प्रियतां कर्मकाले मध्ये मंत्रतं भगवानंदके समान विष्णुषु देकेषु वासुदेवमोक्ते प्रमादात् कुर्वतां वेदाध्वरे श्वेतं स्मरणादेव तद्विष्णु संपूर्णं स्यादिते सदे यश्च गच्छसु रस्रे धारस्वस्थान भवेश्वर यत्र ब्रह्मादेवदेवा तत्र काष्ठप्रान्तदास्थां निद्वासयामि नमः ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणदाय च जगद्धिता कृष्णाय गोविन्दाय नमो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः कृतं कर्म यथा शास्त्रमस्ति भवन्तः ब्रुवन्तु कार्यक्रम
ಬೇರೆ ದೇಶಗಳಲ್ಲಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ತುಂಬ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ದುಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನ ಧಾರ್ಮಿಕವಾಗಿರ್ತಾರೆ. ಮಡಪಾಡಿ ದೇವಸ್ಥಾನ, ಬೇರೆ ಬೇರೆ ದೇವಸ್ಥಾನಗಳಿಗೆ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದೆ. ದುಡಿದ ಹಣವನ್ನು, ಸಂಪಾದನೆಗಳನ್ನು ಸಾರ್ಥಕತೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಇದೆ. ನಿಜವಾದ ಸಾರ್ಥಕ ಜೀವನ ಅಂತ ಅರ್ಥ. ನಾವು ಹಣ ಮಾಡಿ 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 ಕುಡಿ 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 ಇಟ್ಟರೆ ಹೋಗುವಾಗ ಎಂತ ತಗೊಳ್ಳಿಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ. ಹೋಗುವಾಗ ತಗೊಂಡು ಹೋಗೋದು ಎರಡೇ, ಪಾಪ ಮತ್ತು ಪುಣ್ಯ ಬಿಟ್ಟರೆ ಬೇರೆ ಎಂತ ಕೊಂಡೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ದೊಡ್ಡ ಮನೆ ಇದ್ರು ಕೊಂಡೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಚಂದ ಹೆಂಡತಿ ಇದ್ದಾಳಪ್ಪ, ನನಗೆ ಮತ್ತೆ ಕೆಲವು ಬರೋದೇ ಇಲ್ಲ. ಒಳ್ಳೆ ಸಂಪಾದನೆ ಕೂಡ ಗಂಡ ಇದ್ದಾನಪ್ಪ, ಬರ್ತೀರ ಕಂಡ್ರೆ ಅವನು ಬರೋದಿಲ್ಲ, ಮಾರೈತೆ ಅಂತಾರೆ. ಆದರೆ ಯಾವುದು ನಮ್ಮ ಮಟ್ಟಿಗೆ ಬರೋದಿಲ್ಲ. ಬರುವಂಥದ್ದು ಎರಡು, ಪಾಪ ಮತ್ತು ಪುಣ್ಯಗಳು ಮಾತ್ರ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ಜೀವನ ಸಂಪಾದ್ಯ ದ್ರವ್ಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕತೆಗೊಳಿಸಬೇಕಾದ ದೇವತಾ ಕಾರ್ಯ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಎಲ್ಲಿ ಮಾಡ್ಬೇಕು ಹೇಳಿದ್ರೆ, ಎಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಸದ್ವಿನಿಯೋಗ ಆಗ್ತದೆ. ಹಣವನ್ನು ನಾವೊಬ್ಬ ಕುಡಿಯೋನಿಗೆ ಕೊಟ್ಬಿಟ್ರೆ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ಪಾಪ ಬರ್ತದಂತೆ. ಅವ ಹೋಗಿ ಕುಡಿದು ದಾರಿ ಮೇಲೆ ಬಿದ್ದರೆ ಅವ್ರ ಹೆಂಡತಿ ಮಕ್ಕಳು ಶಾಪ ಹಾಕ್ತಾರೆ. ಇವನಿಗೆ ಯಾರೇ ಕೊಡಲಿ ಕೊಟ್ಟಿರ ಮಾರಾಯ, ಅವ್ರ ಮನೆ ಹಾಳು ಹೋಗಲಿ ಅಂತ ಅವ್ರು ಶಾಪ ಹಾಕ್ತಾರೆ. ಆದರೆ ದುಡ್ಡನ್ನು ಒಳ್ಳೆಯದು ಕೊಡಬೇಕಂತ ದಾನ ಮಾಡುವಾಗ ಸತ್ಪಾತ್ರ ದಾನ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತಾರೆ, ಅಪಾತ್ರರಿಗೆ ದಾನ ಮಾಡಬೇಡಿ ಹೇಳ್ತಾರೆ ಶಾಸ್ತ್ರಗಳು. ಸಪಾತ್ರವಾಗಿ ದಾನ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹಾಗೆ ಇದು ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರ ಅಂದರೆ ಭಾರಿ ಉತ್ತಮವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ಇತ್ತೀಚಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಅದ್ಭುತವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಪವಾಡಗಳು ನಡೆದಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಹಲವಷ್ಟು ಕಳ್ಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಸ್ತುವನ್ನು ಪುನಃ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಾಗ ಚಿನ್ನಗಳಿರ್ಬೋದು, ಬೇರೆ ಬೇರೆ ಹಣಗಳಿರ್ಬೋದು, ಬೇರೆ ಬೇರೆ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳು. ಅದಲ್ಲದೆ ಅವರದಾಗ ಸಾಂಸಾರಿಕವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತಾಪತ್ರಯಗಳಂತಿದ್ದಾಗ ಬಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಂಡಾಗ ಅವರ ಕುಟುಂಬದ ತಾಪತ್ರಯಗಳನ್ನು ಪರಿಹಾರ ಮಾಡಿ ಕುಟುಂಬದ ಒಂದು ದಾರಿಯನ್ನು ತೋರಿಸಿಕೊಂಡ ಒಂದು ದೇವರ ಸಾನ್ನಿಧ್ಯಗಳು ಅಂತಹ ಸಾನ್ನಿಧ್ಯಗಳಿಗೆ ಕುಟುಂಬದ ಸೇರಿಕೊಂಡು ಅಜ್ಜನಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ದಂಡವನ್ನು ಕೊಡತಕ್ಕಂತಹ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು, ದೇವಿಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಬೆತ್ತವನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಸಂಕಲ್ಪಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ಖುಷಿ ಕೇಳಿ ಯಾವುದಕ್ಕಿಲ್ಲ, ಖುಷಿವಾಸಿ ಕೊಡೋದು ಖಂಡಿತ. ಹರಕೆ ಹೇಳಿ ಕೊಡೋದಕ್ಕಿಂತಲೂ ನಮ್ಮ ಖುಷಿಯಿಂದ ಕೊಡೋದಕ್ಕಿಂತ ವಿಶೇಷವಾಗಿ ಹರಕೆ ಹೇಳಿದ್ರೆ, ದೇವರೇ ನನಗಿಂತ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಲಂಚ ಕೊಟ್ಟಂಗೆ ಆಗ್ತದೆ, ನಂಗೆ ಇಂದು ಕೊಟ್ಟರೆ ನಾನು ಇದು ಕೊಡ್ತೇನೆ, ನಾನು ಇದು ಕೊಟ್ಟರೆ ಇಡ್ತೇನೆ. ದೇವರಿಗೆ ಅದಲ್ಲ, ದೇವರೇ ನನ್ನ ಅಭೀಷ್ಟ ಈಡೇರಿಸು, ನನ್ನಿಂದ ಸೇವೆ ತಕ್ಕೊಂಡು ಒಂದು ಯಾರು ಹೇಳ್ತಾರೆ ಅವರ ಅಭೀಷ್ಟ ಇರ್ತದೆ ಅಂತ. ಹಾಗೆ ನೀವು ಹಾಗೆ ಹೇಳಿ, ಯಾವ ಸಂಕಲ್ಪ ಇಲ್ಲ, ಹರಕೆಗಳಿಲ್ಲ, ಎಂಥದಿಲ್ಲ, ದೇವರೇ ಕೊಡಬೇಕನ್ನುವಂತಹ ಮನಸ್ಸಿಟ್ಟುಕೊಂಡು ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದೆ. ಆಗಲೇ ಅಂದರೆ ದಂಡವನ್ನು ದೇವರಿಗೆ ಆಯುಧಗಳು ಅಂತ ಅರ್ಥ. ಇದೆಲ್ಲ ನಮಗೆ ನಾವೇ ಹಾಗೆ ರಾಕ್ಷೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೇವೆ. ದೇವರಿಗೆ ಆಯುಧಗಳು, ಪ್ರತಿಯೊಂದು ದೇವರಿಗೆ ಒಂದೊಂದು ಆಯುಧಗಳಿರ್ತದೆ. ಒಂದೊಂದು ದೇವಿಗೆ ಒಂದೊಂದು ಆಯುಧ ಇರ್ತದೆ. ತ್ರಿಶೂಲಗಳಾಗಿರ್ತದೆ, ಚಕ್ರ ಇರ್ತದೆ ವಿಷ್ಣುವಿಗೆ. ಹಾಗೆ ಒಂದೊಂದು ಆಯುಧಗಳನ್ನು ದೇವರಿಗೆ ಇರ್ತದೆ. ಹಾಗೆ ಆಯುಧವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡೋದ್ರ ಮೂಲಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಸಂಪಾದನೆ ಹಾಗೆ ಅವರಿಗೂ ಸಹ ಮಕ್ಕಳ ದುರಿತಾ ಇದ್ದವರ ಹೊರದೇಶದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಒಳ್ಳೆ ಧಾರ್ಮಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳಲ್ಲಿ ಅದನ್ನು ವಿನಿಯೋಗ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಯೋಗವನ್ನು, ಆಯುಷ್ಯವನ್ನು, ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಳ್ಳೆ ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯವನ್ನು, ಅವರಾದ ಸಾಂಸಾರಿಕ ಜೀವನ ಒಳ್ಳೆ ಮಾಡುವಂಥ ಯೋಗ ಭಾಗ್ಯಗಳನ್ನು ದೇವರು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಲಿರುವುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಂಡು ಅವರದ್ದಾದಂಥ ವಸ್ತುವನ್ನು, ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಅವ್ರದ್ದು ವಸ್ತು ಅಂದರೆ ಏನಿದ್ರು ಅವರದ್ದೇ ವಸ್ತು ಅಂತ ಅರ್ಥ. ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಕಮಿಟಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದಾಗ ವಸ್ತು ಅವರದ್ದಾಗುತ್ತಿಲ್ಲ, ವಸ್ತು ದೇವಸ್ಥಾನದ ಆಗ್ತದೆ. ಅವರಿಗೇನು ಕೇಳಿದ್ರೆ ವಸ್ತು ಸಮರ್ಪಿಸಿದ ಪುಣ್ಯ ಅವರಿಗಿರ್ತದೆ ಅಂತ ಅರ್ಥ. ಏನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇವೆ, ಸಮರ್ಪಿಸುವವರೆಗೆ ಅಲ್ಲಿ ಅವರು ಸಮರ್ಪಿಸಿದ ನಂತರ ವಸ್ತು ಅಲ್ಲ. ನಾನು ನಂದಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ದೇವಸ್ಥಾನದ ವಸ್ತು ಅಂತ ಆಗ್ತದೆ. ಸಮರ್ಪಿಸಿದ ಮೇಲೆ ಇದು ನಂದಲ್ಲ, ನಂದು ಕೆಳಗೆ ಹೇಳೋದು ನಂದೇ ಮಾರ, ದೇವರ ಮುಖವಾಡ ಕೊಟ್ಟಿದೆ ನಂದೇ ಎಲ್ಲ, ನಂದಂತ ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ. ದೇವರ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ರ ಮೇಲೆ ಮುಗಿತು. ಅಲ್ಲಿ ಯಾರಿಗೆ ಹೇಳ್ತದೆ, ದೇವರೇನು ಕೊಡ್ತಾರೆ, ಸಮರ್ಪಿಸಿದ ಪುಣ್ಯ ಅಂಶವನ್ನ ನಮಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಮತ್ತೆ ನಾವು ದೇವಸ್ಥಾನ ನಮ್ದು ಹೇಳಲಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಮುಗಿತಾರೆ. ದೇವಸ್ಥಾನದ ವಸ್ತು ಅಂತ ಅರ್ಥ. ಈಗ ಇಲ್ಲಿವರೆಗಿದ್ದು ಉಷಿನ ಫ್ಯಾಮಿಲಿ ವಸ್ತು, ಈಗ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಅದನ್ನು ಹ್ಯಾಂಡ್ ಓವರ್ ಮಾಡಿದಾಗ ಅದು ಸಂಸ್ಥೆ ವಸ್ತು ಆಗ್ತದೆ. ನಂತರ ದೇವರೇನು ಮಾಡ್ತಾರೆ, ಕೊಟ್ಟ ತಕ್ಷಣ ಪುಣ್ಯ ಅಂಶವನ್ನು ನಿಮಗೆ ಲಭ್ಯ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಅರ್ಥ. ಅದರಿಂದ ಒಳ್ಳೆಯ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ದಿವಸದಲ್ಲಿ ಮನಸ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಕುಟುಂಬ ಸಮೇತರಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದೀನಿ. ದೇವರು ನಿಮಗೆ ಉತ್ತರೋತ್ತರವಾದ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ಅನುಗ್ರಹ ನೀಡುವುದಾಗಿ ಅದನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಬೇಡಿ. ಓಂ ತದೇವಲ ಕರ್ಮ ದೇವ ತಾರಾಬಲಂ ಚಂದ್ರಬಲಂ ದೇವ ವಿದ್ಯಾಬಲಂ ದೈವ ಬಲದಕ್ಷ್ಮೀವತೆಂಗರಿಯಾಗಂ ಸ್ಮರಾಮಿ. ಇದೆಲ್ಲ ತಂದಲ್ಲ ವಸ್ತು ದೇವರದ್ದು, ನಮಗೆ ಪುಣ್ಯ ಸಿಗಲಿ ಅಂತ ಉತ್ತಮ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕೇಳ್ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬಂಗಾರವನ್ನೇ ದೇವರ ನಿಮ್ಮದ ಸಂಸಾರದ ಭಗವತಿ ನಿಮ್ಮ ಸಂಸಾರ ಬಂಗಾರದಂತೆ ಇರಲಿ, ಚಂದ ಅಂದರೆ ವ್ಯಾಲ್ಯೂಯಬಲ್ ಜೀವನ ಆಗಬೇಕು. ಬಂಗಾರ ಸಂಸಾರದ ವ್ಯಾಲ್ಯೂಬಲ್ ಜನರೆಲ್ಲ ನಮ್ಮನ್ನು ಗುರುತಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಬೇಕು ಅಂತ. ಇಲ್ಲಿ ಬಂಗಾರದಿಂದ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ, ಬಂಗಾರದ ಜೀವನ ಹೇಳೋದಿಲ್ಲ. ಹಾಗೆ ನಿಮ್ಮ ಜೀವನ ಸಹ ದೇವರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಸಂಪಾದನೆಯನ್ನು, ಆ ಒಂದು ದೇವರಿಗೆ ಸೀರೆಯನ್ನು, ಬಂಗಾರವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತಿದ್ದೇನೆ. ನಿಮ್ಮ ಜೀವನ ಸಹ
ಅದು ಇನ್ನು ಏನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಇಟ್ಟಿದ್ದು ಹಾಕ್ತದೆ. ಅದರಿಂದ ಇನ್ನು ಬರುವ ವರ್ಷ ಬರುವಾಗ ಹೆಣ್ಣೊಟ್ಟಿಗೆ ಬರಬೇಕು, ಮತ್ತೊಂದು ವರ್ಷ ಬೇಕು ಮಗುವಿನೊಟ್ಟಿಗೆ ಬರಬೇಕು. ಇಷ್ಟು ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸಿ.
ವಯಸ್ಸು ಹತ್ತಕ್ಕೆ